नेवता भेजायो मैं देश विदेश के, रचे हवों बड़े बिहाव। तो फाइनली संगवारी हो, हमर लेन देन के सामान हो चुके हवय पूरा, और अब हमन ह मंडप ला सजाए के स्टार्ट कर दे हन। त एदे देख सकत हो संगवारी हो, टीपा ला हमन ह बहुत ही अच्छा रैपिंग पेपर म सजाए हवन, और मटका ला भी देख सकत हो संगवारी हो, व्हाइट कलर म पेंट करे हवन। ओखर बाद कलरफुल कलर करबो एला, और स्टोन लगा के बहुत ही बेहतरीन तरीका से सजाबो संगवारी हो। और सबसे खास बात, एदे देख सकत हो, ए हरे संगवारी हो मंगरोहन। त संगवारी हो, ये सब काम ल मैं ह एकर सेती करत हव, काबर के मैं ह बने हव सुवासिन, और मोर बहन मन ह बोलिन हे कि तैं सुवासिन बने हस, त तहीच कर, हम नइ करन कहिके। बैठे बैठे मैं आके देखत टुकुर टुकुर, चल सब काम ल कर कहिके संगवारी हो, अपन निगरानी म करवाई सब काम ल मोर मेरा। अउ सबसे खास चीज संगवारी हो, ए हरे मंगरोहन। त संगवारी हो, मंगरोहन के बिना मड़वा ह अधूरा माने जाथे। त एह कोन सा लकड़ी के बनथे और एला मड़वा म काबर लगाथे संगवारी हो, ओखर पीछे के कहानी का ए, तेन ला आप मन ह कमेंट करके बताहू। मोला तो पता है संगवारी हो, मगर आप मन कमेंट करहू त जो नहीं जानत होही, ओहू मन ला जानकारी हो जाही संगवारी हो। त आप मन ह कमेंट करे बर मत भुलाहू, कमेंट जरूर करहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हरियर के मड़वा म।